रउआ सबके प्रणाम। अरे भाई बहनी लोग, रक्षाबंधन आ गइल बा त भाई के सिर्फ मिठाई का खिलावल जाए, ओकरा त प्यार के साथ साथ सेहत भी भेंट करे के चाही। त ई रक्षाबंधन पर भाई के मुंह मीठा करी बादाम, नारियल और खजूर के पौष्टिक मोदक से। बनावे के तरीका एकदम आसान बा। पहले खजूर के पीस ली। अब कढ़ाई में थोड़ी घी डाल के बादाम और नारियल के हल्का भून ली। एकरा बाद वही खजूर के पेस्ट मिला के चलाई जब तक मिश्रण बढ़िया सा एक साथ न हो जाए। अब बढ़िया सा एक मोदक का आकार दे, चाहे साचा में चाहे हाथे से। तो ई रक्षाबंधन पर भाई के दुकान के मिठाई के बजाय एक घर का बनल हेल्दी मोदक खिलाई और प्यार बढ़ाई। तो रउआ लोगन के ई रेसिपी कैसन लगल कमेंट में जरूर बताई।